अस्सलाम वालेकुम। बेनज़ीर इस्लामाबाद से के स्पेशल एपिसोड लेकर हम हाजिर खिदमत हैं। मैं हूं बेनज़ीर मेहदी और इस वक्त हम मौजूद हैं एलओसी पर। आज का दिन नाज़रीन बहुत ही ज़्यादा इम्पॉर्टेंट है। आज यौम दिफ़ाए पाकिस्तान है, 6 सितंबर है। 6 सितंबर आज है। पहले मैं आपको ज़रा माजी में ले चलती हूँ। 6 सितंबर 1965 वो था कि जब भारत ने ये चाहा कि वो जो है पाकिस्तान पर काबिज़ हो जाए और उसे मुंह की खानी पड़ी। और उस वक्त ना सिर्फ अफ़वाज पाकिस्तान बल्कि अवाम, पाकिस्तान के अवाम ने और अफ़वाज पाकिस्तान ने मिलकर दुश्मन को उसके नापाक अज़ाइम में कामयाब होने नहीं दिया। उस वक्त में अगर हम 1965 में अगर की बात हम थोड़ी सी करते हैं तो उस वक्त ना इस तरह की टेक्नोलॉजी थी, ना टीवी था। एक रेडियो पाकिस्तान हुआ करता था जिससे जो है वो इस तरह के नग़मे नशर किए जाते थे जिससे तमाम जो अफ़वाज पाकिस्तान हैं, पाकिस्तानी और इसके साथ अवाम हैं, उनका लहू गरमाया जा सके। और इसके अलावा उस वक्त के बारे में अगर हम पढ़ते हैं तो ये भी देखने में सामने आता है कि जो आम अवाम थे वो अफ़वाज पाकिस्तान के लिए खाने तैयार करके लाते थे, क्योंकि दुश्मन जो था वो बुरी तरह से पाकिस्तान पे मुसल्लत हुआ था। कई जानें गई थी, कई शोहदा उस जंग के जो थे वो शहीद हुए थे। सिक्योरिटी फोर्सेस के लातादाद जवानों ने जामे शहादत नोश किया था, मगर किसी भी तरह दुश्मन को उसके इरादे में कामयाब होने नहीं दिया था। फिर हम बात करते हैं 2025 की और 7, 8, 9, 10 मई की, यानी मार्काए हक की। इस बार अगर हम बात कर ले ईद की, इस बार अगर हम बात कर लें जश्न आज़ादी की यानी 14 अगस्त की, तो हर चीज़ मनाने का जो मज़ा है वो डबल होता जा रहा है। क्यों डबल हो रहा है? क्योंकि जैसे 1965 की जंग में हमने दुश्मन के दांत खट्टे किए थे, वैसे ही हमने 2025 की जंग में एक ऐसी तारीख़ी फ़तह हासिल की पाकिस्तान के हिस्से में आई, और इसका जो सेहरा है यकीनन अफ़वाज पाकिस्तान के सर जाता है। ऐसी फ़तह पाकिस्तान ने हासिल की जो तारीख़ में हमेशा के लिए अब एक सुनहरे लफ्ज़ों में लिखी जाएगी। और अब जो ऐसी फ़तह जो है वो बेनज़ीर फ़तह है, यानी जिसकी कोई मिसाल नहीं मिलती। और आज हम जब जैसे हमने जश्न आज़ादी मनाया मार्का हक़ के बाद, आज हम यौम दिफ़ाए पाकिस्तान मना रहे हैं मार्का हक़ के बाद, और हम इस वक्त एलओसी पर मौजूद हैं। यहाँ पर ये सारा ज़ीरो पॉइंट कहा जाता है इस एरिए को, और ये बहुत ज़्यादा करीब है, बहुत ज़्यादा एलओसी से करीब है। दुश्मन जो है वो मकबूजा कश्मीर या भारतीय फ़ौज जो है वो अब से यहाँ से चंद ही मीटर के फासले पर मौजूद है। और मौसम भी, जैसे कि पाकिस्तान में मानसून का एक स्पेल आया हुआ है, मौसम भी जो है वो इस वक्त भी बारिश हो रही है, और ये पहाड़ी इलाका है। यहाँ पर हम ये भी एक चीज़ देख रहे हैं, चाहे बारिश हो, आंधी हो, तूफ़ान हो, लेकिन हमारे जो फ़ौजी जवान हैं वो अपने जोशो जज्बे के साथ, उसी भरपूर जोशो जज्बे के साथ, बग़ैर इस बात की परवाह किए कि कोई तूफ़ान आ रहा है, क्योंकि ये पहाड़ी इलाका है, यहाँ पे हवा के जो तूफ़ान हैं वो बहुत ख़तरनाक होते हैं। और ये जो जगह है ये इंतहाई दुश्वार जो है वो चेक पोस्ट है, यहाँ तक पहुँचना भी ख़ासा मुश्किल था। रास्ता काफ़ी चंद दिनों की बारिश के बाद से जो था रास्ता काफ़ी ख़राब था, लेकिन हमारे जो फ़ौजी जवान हैं, हम ये देख रहे हैं कि वो अपने उसी स्पिरिट के साथ जो है वो वतन की हिफाजत कर रहे हैं। और ये जो इलाका है ये इस वक्त भी थोड़ा सा, हम ये नहीं कहेंगे कि बहुत ज़्यादा डेंजरस, लेकिन थोड़ा सा जिसे कहते हैं कि ख़तरे के उसमें आता है, क्योंकि हमारा जो दुश्मन है वो मक्कार है, उसके इरादों का कुछ नहीं मालूम कि किस वक्त वो क्या अपने दिमाग में क्या प्लानिंग कर रहा है। और जो हमारे मार्का हक़ के बाद जो पाकिस्तान को कामयाबी हासिल हुई, उसके बाद पाकिस्तान का इमेज पूरी दुनिया में एकदम तब्दील हो गया, और पूरी दुनिया में हम देखते
देखते हैं, चाहे वो सफारती सतह हो, चाहे वो हमारी सिक्योरिटी के पॉइंट ऑफ व्यू से हो, हम कामयाबियाँ ही कामयाबियाँ पाकिस्तान के हिस्से में आ रही हैं। गो के दुश्मन अभी भी ऊँचे हथकंडे कर रहा है, वो उस सूरत में कि पाकिस्तान में दहशत गर्दी में, मगर उस सिलसिले में भी हम ये देखते हैं कि रोज़ाना की बुनियाद पे बड़े इंटेलिजेंट बेस ऑपरेशन सिक्योरिटी फोर्सेस की जानिब से किए जाते हैं और दुश्मन को उसके नापाक अज़ाइम में नाकाम कर दिया जाता है। हम आगे की तरफ चलेंगे, मगर उससे पहले जो है वो हमें ये कहा जा रहा है कि हम सेफ्टी किट पहन लें, क्योंकि ये इलाका बिल्कुल यहाँ पर हम बिल्कुल दुश्मन से आई टू आई हैं, तो जो है वो हिफाजत सबसे पहले है। आइए आगे चलते हैं आपको लेकर। और हम पहुंच गए हैं एक फॉरवर्ड पोस्ट पर कि यहाँ पे आप देख रहे होंगे मेरे अकब में आपको फ़ौजी जवान भी नज़र आ रहे होंगे, और ख़ासा क्योंकि हम कह रहे हैं कि मौसम काफ़ी ज़्यादा ख़राब है, तो ये जो फॉरवर्ड पोस्ट है, वो जो जगह जहाँ से हमने आपको दिखाया था, वहाँ से यहाँ आने में काफ़ी जो है वो दिक्कत हुई, काफ़ी टाइम लगा है। और मेजर अली हमारी रहनुमाई के लिए यहाँ पे मौजूद हैं, हमें ज्वाइन किया है। अब हम अभी जो है ये बेसिकली हमारा मोर्चा है, यहाँ पे जो है हमारे जवान 24 घंटे ऑब्ज़र्व करते हैं एनिमी की एक्टिविटी को। कोई भी एक्टिविटी अगर वो सामने ऑब्ज़र्व करते हैं तो वो जो है वो फिर फौरी अपने वेपन से इसका जवाब देते हैं। बकाया ये मेरा जो है वो है फायर का वेपन है, जो कि वेपन नंबर है जो कि ये इस्तेमाल करता है। आप यहाँ पर दुश्मन बिल्कुल सामने हैं और आप उससे नज़र से नज़र मिलाए बैठे रहते हैं। जैसे अगर कोई हरकत होती है तो आप क्या और उसमें कोऑर्डिनेट करते हैं, बताते हैं? हाँ, हम बताते हैं। दुश्मन अगर थोड़ी भी हरकत करे, हमारे इधर मेजर साहब होते हैं साथ, तो हम उनको बर वक्त इतला देते हैं। कोई भी नकल हरकत हो करे अगर दुश्मन, तो बर वक्त इतला होती है हमारी तरफ से। अच्छा, 6 सितंबर यौम दिफ़ाए पाकिस्तान, अफ़वाज पाकिस्तान का दिन है, और एक दफ़ा 1965 में दुश्मन के दांत खट्टे किए थे और अब मार्का हक में किए हैं, और उसके बाद ये 6 सितंबर कुछ ज़्यादा स्पेशल है। तो कैसा आपको जोश व जज्बा कैसा महसूस हो रहा है? अब उस तरफ देखते हुए आज के दिन कैसा लग रहा है? सर, 6 सितंबर हमेशा दुश्मन हमारे पर रात को कार्रवाई करता है। जब भी दुश्मन ने देखा हम पे रात को कार्रवाई करता है। आप इस बात देखें, जो बुनियाद मरसूद हमने किया, रात को दुश्मन ने रात को हमला किया, हमने उसको दिन को भी तारे दिखाए। इंशाल्लाह अगर दोबारा इस तरह की हरकत करेगा तो उसके इस तरह दांत खट्टे करेंगे कि दोबारा नहीं अभी आएगा। ये जोश और जज्बा है कि अगर दोबारा ऐसी कोई हरकत की गई तो फिर ही दुश्मन को ऐसे ही मुंह की खानी पड़ेगी। एक और जो फ़ौजी जवान से हम यहाँ बात करते हैं। आप बताइए कि आप ज़ाहिर है बहुत दिनों तक अपने घर से भी दूर रहते हैं। 12 रबीउल अव्वल भी जो है वो आ रहा है, ईद मिलादुन नबी भी है आज के दिन, और आप अपने घर से भी दूर हैं, लेकिन यहाँ मैं देख रही हूँ कि अपनी पोजीशन संभाले, आप बहुत चाको चौबंद खड़े हुए हैं और किसी भी तरह मुझे कोई कमी महसूस नहीं, हालांकि मौसम बहुत सख्त है। बिल्कुल, ये धरती हमारी माँ है और इसकी खिदमत करना हमारा फ़र्ज़ है, और इस धरती माँ पर दुश्मन के कभी भी नापाक कदम हम कभी नहीं आने देंगे। और दुश्मन को हम ये पैगाम देना चाहते हैं कि नेक्स्ट दोबारा कभी ऐसी हरकत ना करे, वरना वही इंजाम होगा जो 6 सितंबर को मिला था या 10 मई को मिला था। इंशाअल्लाह हम डटे हैं, खड़े हैं, और कौम को फ़िक्र करने की बिल्कुल ज़रूरत नहीं। आपके जवान LOC पे बर वक्त तैयार हैं, और कौम को फ़िक्र करने की बिल्कुल भी कोई ज़रूरत नहीं। वाकई हकीकत भी ये है कि जब कोई भी ईद त्यौहार या किसी भी मौके को अपने की खुशियों को सेक्रीफाइस करके, कुर्बानियाँ देके जब जवान यहाँ पर आते हैं और यहाँ पर मौजूद होते हैं, हम अपने घरों में खुशियाँ मना रहे होते हैं, हम अपने घरों में सेलिब्रेशंस, जैसे ईद मिलादुन नबी की मैंने बात की, हम बात कर जब हमने सेलिब्रेट कर रहे होते हैं, लेकिन या ईद हो, रमज़ान हो, कोई और त्यौहार हो, लेकिन ये यहाँ पर जो है वो कौम की हिफाजत कर रहे होते हैं, मुल्क कौम की हिफाजत कर रहे होते हैं, और दुश्मन से आंख मिलाए बैठे होते हैं, ताकि कोई भी उस तरफ से कोई हरकत हो तो फौरी तौर पे उसे जवाब दिया जाए। आगे भी हम इस जो फॉरवर्ड पोस्ट है इसमें आगे हम बढ़ते हैं और देखते हैं कि यहाँ पर और क्या क्या एक्टिविटीज़ हो रही हैं।
اور جیسے کہ ہم یہ کہہ رہے ہیں کہ دشمن کی آنکھ سے آنکھ ملائے یہاں پہ بیٹھے ہوئے ہیں اور ہر طرف اپنی پوزیشن سنبھالی ہوئی ہے، تو ڈرون اور یا پھر کوڈ کیپٹر آپ نے دیکھا کہ سب سے پہلے مارکہ حق میں اس کا ذکر ہوا، اور عام عوام کے عام زبان میں اگر ہم سمجھانے کے لیے کہیں تو سب سے پہلے وہ آئے، اور خاص طور پہ لائن آف کنٹرول پہ ان کی جو ابھی ہمیں میجر علی جو تھے وہ بھی یہ بتا رہے تھے کہ لائن آف کنٹرول پہ جو تھے ان کی موومنٹ بہت لائن آف اس طرف سے یعنی بھارتی افواج کی طرف سے بہت دن پہلے سے دیکھی جا رہی تھی، اور حالات اسی وقت بگڑے کہ جب بہت بڑی تعداد میں ڈرون جو تھے وہ لائن آف کنٹرول، پنڈی اور پورے ملک پنڈی، اسلام آباد، مرید کے، لاہور اور دیگر علاقوں میں انہوں نے آ کے ہٹ کیا۔ ورنہ پاکستان کا تو ہمیشہ سے یہی موقف رہا ہے کہ ہم کبھی جنگ میں پہل نہیں کریں گے مگر اس امن کی خواہش کو ہماری کمزوری نہ سمجھی جائے۔ آگے بڑھتے ہیں، ذرا بات کرتے ہیں، یہ ہمارے سامنے ہمارے فوجی بھائی ہیں جو کہ اپنی پوزیشن سنبھالے بیٹھے ہیں اور آسمان پہ ان کی نظر ہے۔ اچھا، یہ جو ویپن آپ نے ہولڈ کیا ہوا ہے، اس کا بیسک عام الفاظ میں بتائیے گا، اس کا فنکشن کیا ہوتا ہے، اس کا کیا کام ہوتا ہے؟ اس کا کام جو ہے یہ ایک LMG، اس کا نام LMG ہے، ایک رول پر ہم نے لگائی ہوئی ہے۔ یہ جہاز دشمن کے طرف لگائی ہوئی ہے اور ہم جو دشمن کے ڈرون ہیں ان کو کارکیپٹر کو گرانے کے لیے لگائی ہے۔ دشمن کے کارکیپٹر اور ڈرون آئے ہیں، ان کو ہم نے گرایا بھی ہے۔ تو آپ نے اس وقت جب یہ وار کی سچویشن ہو رہی تھی، جنگ ہو رہی تھی یہاں پر، تو یہ ویپن تو سب سے زیادہ امپورٹنٹ ہوگا، اس کو ہر کوئی ہینڈل کر سکتا ہے؟ جی، اس کو ہم نے ٹریننگ دی ہوتی ہے، ہر کوئی جوان اس کو چلا سکتا ہے۔ ایک وقت میں کتنے ڈرون اس سے مار سکتے ہیں؟ یہ جتنے بھی ڈرون ہو، یہ اس کے سامنے یہ سائڈ لگی ہوئی ہے، اس سائڈ سے ہم شیس لے کر دشمن کو جو ڈرون ہوتے ہیں ان کو گراتے ہیں۔ تو آپ کو جب پہلے سے معلوم ہو جاتا ہے کہ ڈرون آ رہا ہے اور اب آپ نے اس کو ہٹ کرنا ہے؟ جی، ہمیں سب سے پہلے اس کو کہنا میں بتایا جاتا ہے کہ دشمن کی طرف سے خطرہ ہے، تو ڈرون جب بھی سامنے نظر آتا ہے ہمیں آرڈر ہوتا ہے کہ دشمن کے ڈرون کو گرانا ہے، اور گرایا بھی ہے ہم نے، اور دشمن کی طرف LOC کی طرف گرا ہے۔ اچھا، جب اس کے بعد جب ہمارے شاہین گئے اور فتح کا جو ہے وہ پیغام لے کر واپس لوٹے، یا سرحد کے اس پار جو ہے وائٹ کلر کے جو فلیگس ہیں، سفید رنگ کے جھنڈے لہرا دیے گئے، تو تب آپ کی کیا فیلنگ؟ ہماری اس وقت یہ فیلنگ تھی، ہم نے بہت خوشی کا محسوس کیا اور ہمیں فخر تھا کہ ہمارے جوانوں نے پائلٹ ان کے گرائے اور ہم نے کامیابی حاصل کی ہے۔ یہ دیکھیں، یہ جو یہاں پہ ہم تھوڑا سائڈ میں ہو جاتے ہیں، فوجی جوان جو ہیں ہمارے، ان کا یہ جوش و جذبہ ہے، اور جو یہ سوچ رہے ہیں ابھی بھی، اور خاص طور پہ میں بھارتی میڈیا کو یہ بات کہوں گی، گورنمنٹ کی بات تو ابھی ہم کرتے ہی کرتے ہیں، مودی سرکار کی بات تو ابھی ہم کر ہی رہے ہیں اور کرتے، لیکن جو وہاں پر جو میڈیا ہے، میں اس کو یہ بات کہوں گی کہ جس طرح سے آپ نے وار رپورٹنگ کی ہے اور جس طرح سے دنیا میں جس طرح سے دنیا میں آپ کی انسلٹ ہوئی ہے، اس کا شاید کوئی ثانی نہیں، اور ابھی بھی بعض چینلز اور آپ کے بھارتی صحافی ایسے ہیں کہ جو باز نہیں آ رہے، کہ جو اس ایجنڈے پہ چل رہے ہیں کہ جو مودی سرکار کا ایجنڈا ہے، اور ان کا ایجنڈا کیا ہے کہ 2026 میں وہاں پہ عام انتخابات ہونے ہیں، اور انہوں نے اپنی کامیابی کے لیے پاکستان کو ایک برانڈ بنا لیا ہے، ایک انتہا پسند ہندوؤں کے جذبات کو جگانے کے لیے۔ وہ RSS کا فلسفہ جس نے جو ہے وہ گاندھی کی جان لے لی، وہی فلسفہ لے کر، وہی جنون، وہی سب کچھ لے کر وہ میدان میں اترے ہوئے ہیں۔ یہ ایک سوال ہے کہ پاکستان میں بھی الیکشن ہوتے ہیں مگر کہیں پر بھی بھارت کا نام نہیں آتا، ایک دوسرے پہ کیچڑ اچھالنا، ایک دوسرے کے خلاف بات کرنا، یہ ایک عام، یہ پوری دنیا میں ہوتا ہے، مگر یہ صرف بھارت میں ہوتا ہے کہ پاکستان کو ایز اے برانڈ استعمال کیا جائے، چاہے وہ BJP ہو، چاہے وہ کانگریس ہو، پاکستان کو ایز اے برانڈ استعمال کیا جائے، پاکستان کے خلاف پروپیگنڈا کیا جائے، پاکستان کی امن و امان کو برباد کرنے کی کوشش کی جائے فتنۃ الہندوستان کی صورت میں۔ لیکن یہاں پر جو ہمارے افواج پاکستان ہیں، یہاں پہ ہمارے جو فوجی جوان ہیں، اور پاکستان کے جو عوام ہیں، اور پاکستان کا جو میڈیا ہے، انہیں ان کے عزائم میں کبھی بھی کامیاب ہونے نہیں دے گا۔ یہ سب آپ کو جو ایک امید ہوتی ہے، جو ایک دشمن سے لڑنے کی ایک چمک ہوتی ہے چہرے پہ، یہاں پہ جو فوجی جوان موجود ہیں آپ کو ان کے چہروں پہ صاف دکھائی دے رہی ہوگی۔ السلام علیکم۔ وعلیکم السلام۔
अच्छा, आज 6 सितंबर है और यौम दिफा पाकिस्तान है। 6, 7, 8 सितंबर तक ये मनाया जाता है। अब 65 की जंग तो गुजर गई, लेकिन उस वक्त के बाद भी मुझे उस वक्त इतने वसाइल नहीं थे, इतनी टेक्नोलॉजी नहीं थी, इतना मीडिया फास्ट नहीं था, मगर पाकिस्तान ने दुश्मन का भरपूर मुकाबला किया। और अब जबकि सारे वसाइल मौजूद थे, सब कुछ मौजूद था, और अब भी पाकिस्तान ने मार्का हक में दुश्मन का भरपूर मुकाबला किया। आगे भी कुछ ऐसा प्लान हमें बार बार बताया जाता है कि भारत को ऐसी हरकत कर सकता है, कभी कभी ख़ास तौर पे ये एरिया बहुत ज़्यादा सेंसिटिव है लाइन ऑफ कंट्रोल का। जी बिल्कुल, ये तो किसी वक्त भी वो कर सकते हैं, लेकिन इन पे कोई एतबार नहीं किया जा सकता। दुश्मन जो है ना दुश्मन होता है, लेकिन वो किसी टाइम भी कुछ भी कर सकता है। इसलिए हम तैयार हैं, बिल्कुल तैयार हैं, फ्रंट लाइन पे हैं, हम बिल्कुल तैयार हैं, हमारी बिल्कुल तैयारी मुकम्मल है। इसलिए तो जब भी दुश्मन हमारी तरफ देखेगा आंख मिली करके, तो हम उसको जवाबन करवाई देंगे। दुश्मन जब भी हमारी तरफ देखेगा मैली आंख से, तो हम उसको जवाबी, उसके ख़िलाफ़ जवाबी कार्रवाई करेंगे। और किसी भी मिनट जो है वो यहाँ पर हम देख रहे हैं कि किसी भी एक मिनट के लिए भी ये बहुत सेंसिटिव जगह है, इस वजह से यहाँ पर हर फ़ौजी जवान जो है वो अपनी पोजीशन संभाला हुआ है। हालांकि यहाँ पे काफ़ी ज़्यादा बारिश हो रही है, और ये जो पहाड़ी इलाके होते हैं, जब इनके यहाँ पर जब बारिश होती है तो यहाँ पर चलना फिरना और यहाँ के जो रास्ते हैं वो काफ़ी दुश्वार हो जाते हैं। बारिश हो रही है, लेकिन जैसे इन फ़ौजी जवानों का मिशन है जो है वो धरती की हिफाजत करना, पाकिस्तान की हिफाजत करना, इस तरह हम मीडिया का भी मिशन है आप तक वो सारी जो है इनकी जो कुर्बानियाँ हैं, इनकी जो सेक्रीफाइस हैं, और जिस वक्त मौसम में ये काम करते हैं आप तक पहुँचाना। तो एक बार फिर मेजर अली जो हैं वो हमारे साथ है, और वो हमारी रहनुमाई भी करे, और बहुत स्लिपरी हो रहा है, तो छोटी सी एक मिस्टेक अगर हुई तो खुदा न खास्ता कुछ भी हो सकता है। पर ये सामने से LOC जा रही है, लेफ़्ट साइड पे सारा इंडियन साइड है और राइट साइड पे सारा पाकिस्तानी साइड पे है। अब मार्का हक के दिनों के अंदर जो है इंडियंस ने निहत्ते जो है और मासूम औरत, मर्द और बच्चों, इनको निशाना बनाया था। तो जब हमने अपने साजो सामान से इनको जवाब दिया तो उसके बाद वो एक गोली भी नहीं चली। उन्होंने तो हमने देखा था कि आबादी के ऊपर हमले किए थे, लेकिन जब हमने यहाँ से हिट किया तो क्या उस तरफ की आबादी को आपने ये जहन में रखा था कि आबादी जो है वो इफ़ेक्ट ना हो? बिल्कुल, हमारा मेन एम है दुश्मन की पोस्ट को तबाह करना, ना कि जो है वो उनके आवाम को निशाना बनाना। हम लोग बेसिकली आजकल नहीं, जो वॉरफेयर के मुताबिक आपने देखा होगा जदीद ड्रोन आ रहे हैं, तो हम लोग जदीद जो ड्रोन आते हैं उसके लिए जो है वो हवाई एक रोल के ऊपर हम लोग उनके ऊपर फायर करते हैं। वो हवाई फायर होता है, उससे कोई भी नीचे जो है वो किसी को नुकसान नहीं होता। तो दूसरा ये कि जिस तरह आप पूछ रही हैं रिगार्डिंग यहाँ की जो आवाम के है, तो हम लोगों का मेन एम यही था कि हम लोगों ने अपनी पोस्ट से दूसरे एनिमी की पोस्ट को जो है वो चुप करवाया। अब हम अपने वेपनों से उनके वेपनों को डिस्ट्रॉय किया, उनकी कैजुअलिटी की, और जो है वो यही वजह बनी कि वो फिर सफ़ेद झंडा लहराने पे मजबूर हो गए। जब ख़बरें आ रही थी और हम खबरें दे रहे थे, हम अपने बीपर्स दे रहे थे कि जब हमें पता चल रहा था LOC से बटालियन हेडक्वार्टर को तबाह कर दिया, तो हम भी ज़रा बड़े नारे वारे लगाने लगते थे। तो यहाँ पर तो फिर एक अजीब ही बहुत ही खुशी का समा होता होगा। बिल्कुल मैम, ऐसे ही है। देखें, जो चीज़ आप तो ये सोचें आप TV पे बैठ के वो चीज़ सोच रहे थे और हम ऑन स्पॉट यहाँ पे थे, तो वो हमारे लिए हम लोगों की, क्योंकि इसमें क्रेडिट अल्लाह ताला की मेहरबानी और उनकी आप कह दें कि उनकी मदद, और स्पेशली हमारी गयूर आवाम का जिन्हों की दुआएं हमारे साथ थी, तो बस अल्लाह ताला ने हम लोगों को जो है वो फतह नसीब कराई। नहीं, हम जब खबरें दे रहे थे हम बहुत ज़्यादा खुश थे, और हमें आप पे पहले भी फ़ख्र था, और उस वक्त हम जो प्राउड फील कर रहे थे वो आप सोच नहीं सकते कि हम कितना अपने आप को वो फील कर रहे थे कि एक बटालियन है जब हमें आती थी कि अब LOC पर झंडा लहराया जा रहा है। यकीनन पाकिस्तान का जो आज पूरी दुनिया में नाम बुलंद है, अब की बात करें या हम 65 की जंग की बात करें, तो वो पाकिस्तान के वो शोहदा हैं,
وہ پاک آرمی کے وہ شہدا ہیں کہ جنہوں نے اپنی جو جانیں ہیں ان کے نذرانے پیش کیے اس قوم کے لیے، ہمارے لیے، آپ کے لیے، اور آج ہم سر اٹھا کر اس دنیا میں اپنے آپ کو پاکستانی کہلاتے ہیں اور سر اٹھا کر ہم دنیا کا سامنا کرتے ہیں۔ آگے چلتے ہیں اور دیکھتے ہیں اس چیک پوسٹ میں کہ اور کون سی جگہ جو ہے وہ آپ کو دکھائی جا سکتی ہے۔ اس چیک پوسٹ میں ایک اور مجھے بڑی انٹرسٹنگ چیز نظر آئی جو اس سے پہلے مجھے نظر نہیں آئی، وہ یہ کہ ایک فوجی جوان ہیں کہ جو یہاں پر دوربین سنبھالے کھڑے ہوئے ہیں۔ تھوڑا سا اگر کیمرہ کلوز کر کے دکھایا جائے کیونکہ یہ جگہ کافی ہائٹ پر ہے، اور بتایا جا رہا ہے کہ یہاں پر ایک بلٹ پروف گلاس لگایا گیا ہے کہ جو دشمن کی سامنے چیک پوسٹ ہے اس پر نظر رکھنے کے لیے۔ ہم یہاں پہ بات کرتے ہیں جو پوزیشن سنبھال کے کھڑے ہیں ہمارے فوجی بھائی۔ السلام علیکم۔ وعلیکم السلام۔ آپ یہ بتائیے گا کہ یہ جو آپ دوربین لے کر کھڑے ہوئے ہیں اور یہاں سے آپ دیکھ رہے ہیں، یہ ذرا اس بارے میں ہمارے ناظرین کو بتائیے۔ اس دوربین سے میں علاقے کی آبزرویشن کرتا ہوں اور اپنے دشمن کی جو حرکتیں ان کو نوٹس کرتا ہوں۔ نوٹس کرنے کے بعد اپنے بالا کمانڈر کو بتاتا ہوں اور اس کے بعد ریٹرن میں ہم اپنے بالا کمانڈر کو بھیج دیتے ہیں کہ دشمن ہمارے لیے کون سی چال چل رہا ہے اور کون سی حرکت کر رہا ہے۔ وہ یہ کتنے میٹر تک اس کی رینج ہے، کتنے کلومیٹر یا میٹر تک رینج ہے؟ یہ 50 میٹر تک ایزی ویزیبل کرتی ہے، 50 میٹر تک اس پہ واضح نظر آتا ہے، اور اس میں ہمارے پاس اور بھی بائنو ہیں، اس میں بھی ہم دیکھتے ہیں تاکہ ہم دشمن کی ہر حرکت کا ہمیں پتہ چل سکے، ان کی چالاکیوں کا، تاکہ ہمیں علم ہو۔ چلے بہت اچھا کام ہے، اور ہماری جانب سے چینل 5 کی پوری ٹیم کی جانب سے، چینل 5 کی جانب سے آپ کو یوم دفاع پاکستان بہت بہت مبارک۔ آپ کو مبارک، تھینک یو، السلام علیکم۔ یہ ہمارے فوجی جوان ہیں جو کہیں پر بھی آپ نے دیکھا کہ کوئی بھی لوز پوائنٹ جو ہمارے شاید ذہن میں نہ ہو، لیکن یہ ڈیزائن اس طرح سے بنکر کی جاتی ہے کہ یہاں پر دشمن کی ہر موومنٹ پہ جو ہے وہ نظر رکھی جائے، چاہے وہ حالت جنگ ہو یا حالت امن ہو۔ یہ نہیں ہوتا کہ اگر امن ہے، آپ سیز فائر ہو گیا ہے تو سب آرام سے بیٹھ جائیں گے۔ یہاں پر جو بھی ہمیں یہاں پہ سولجرز نظر آئے ہیں، فوجی جوان نظر آئے ہیں، ہم نے یہ دیکھا ہے کہ وہ اپنی جگہ پہ الرٹ ہیں۔ ہم نے پہلے آپ کو یہ دکھایا کہ جہاں سے وہ ڈرون کو ہٹ کرتے ہیں وہ والے ویپنز پہ کھڑے ہوئے ہیں۔ پھر یہ والا ایک بڑا مشکل ٹاسک ہے کہ آپ دوربین لے کر اور آپ کھڑے رہیں اور پھر آپ موومنٹ کرتے رہیں۔ ظاہر ہے ان کی کچھ آور تک ان کی ڈیوٹیز ہوتی ہوں گی اور پھر تبدیل ہوتی رہتی ہوں گی۔ ہم آگے اور چلتے ہیں اور آگے ہم آپ کو اور دکھاتے ہیں۔ اور دشمن کبھی بھی اس دھوکے میں نہ رہے کہ وہ ہم سوئے ہوئے ہیں یا ہم ان کے آبزرویشن نہیں کر رہے، تو ہم دشمن کی ہر چیز کے اوپر نظر رکھے ہوئے ہیں، اور ہم دشمن کو یہ واضح پیغام دینا چاہتے ہیں کہ اگر انہوں نے کوئی حرکت کرنی ہے تو وہ سامنے آ کے کیا کریں، ہمارے سول آبادی کو اٹیک نہ کیا کریں۔ جیسے کہ میں نے آپ سے کہا تھا کہ آگے بڑھنے سے پہلے ہمیں کہا جا رہا ہے کہ سیفٹی کٹ پہن لیں کیونکہ یہاں پہ جو دشمن ہے وہ بہت قریب ہے۔ مجھے یہ بتائے گا کہ یہاں پر LOC پر زندگی کس طرح ہوتی ہے؟ ہم نے دیکھا ہے کہ یہاں پہ ابھی بھی بہت بارش ہو رہی ہے کہ جیسے مونسون کا اسپیل پاکستان میں آیا ہوا ہے، خاص طور پہ کشمیر پہ بہت زیادہ اس کو کہتے ہیں۔ یہاں پہ موسم ابھی بھی ہم دیکھ رہے ہیں کہ کافی سخت ہے، تو اس تمام تر سچویشن کو آپ کس طرح ہینڈل کرتے ہیں؟ کیونکہ مجھے کیا ہے بارش ہو رہی ہو لیکن وہ جوان جو جہاں کھڑا ہے وہ اسی پوزیشن میں مجھے کھڑا ہوا نظر آئے گا۔ بالکل میم ایسے ہی ہے۔ بیسکلی سب سے پہلے میں آپ کو جو آپ نے بات کی ہے ادھر کی روٹین اور اس کے بارے میں بتاتا چلوں۔ میم ہم لوگوں کی نا ایک روٹین بالکل سیٹ ہوتی ہے۔ ہم لوگ جو ہے وہ صبح کے ٹائم یہاں پہ PT فزیکل ایکسرسائز ہوتی ہے، ایکسرسائز کے بعد جو ہے وہ فائرنگ ہوتی ہے، فیلڈ کرافٹ کی ایکسرسائزز ہوتی ہیں، اور جو ہے نارملی ان کو جو ہے وہ ماڈل ڈسکشنز اور اپنے AOR کے بارے میں کہ دشمن کی کہاں سے اپروچ بنتی ہے کیا ہے اس کے بارے میں ہم لوگ ان کو سکھاتے ہیں اور بتاتے ہیں۔ اس کے علاوہ یہ کہ پھر روٹین جس طرح آپ بتا رہی ہیں، ایک تو ہم اپنے دشمن سے جو ہے مقابلہ ہے، دوسرا ہمارا موسم سے بھی مقابلہ ہے، کیونکہ یہاں پہ موسم جو ہے وہ
انپریڈکٹیبل ہے. کبھی یہ ہوتا ہے کہ جو ہے وہ ایک دم دھوپ نکلتی ہے, کبھی ایک دم بارش ہوتی ہے. بارشوں میں آپ نے دیکھا ہوگا کہ لینڈ سلائڈنگ کا بڑا مسئلہ ہوتا ہے. تو پھر ہماری وہ کچھ پوسٹ ہوتی ہیں, جہاں پوسٹ ہوتی ہیں تو وہاں پہ بڑے پتھر اور اس طرح کا ایشو بنتا ہے, جس کی وجہ سے جو ہے وہ ہم لوگوں کو تھوڑا سا مشکلات پیش آتی ہیں. بٹ یہ کہ ہمارے جوانوں کا مورال اتنا ہائی ہے کہ وہ ان چیزوں کو نظر انداز کرتے ہیں اور اس روٹین کو فالو کرتے ہیں. دوسرا, آپ جو مارکہ حق کے بارے میں بات کر رہی تھیں. میں بالکل مارکہ حق پر ہی ابھی آ رہی تھی, اور مجھے یہ بتائے گا کہ مارکہ حق جب یہ 9 اور 10 کی درمیانی رات یا اس سے پہلے بھی سچویشن ہم نے دیکھی تھی, بہت خراب تھی, بلا اشتعال جو ہے وہ فائرنگ کی جا رہی تھی LOC پر. تو تب یہاں پر کیا صورتحال تھی, اور مارکہ حق کے بعد اب یہ میں ابھی یہ کہہ رہی تھی کہ کوئی بھی تہوار جیسے 14 اگست آیا, اس کے بعد جو بھی ہماری کوئی سیلیبریشن آتی ہیں تو اس کا مزہ اب ڈبل ہو گیا, کیونکہ مارکہ حق میں جو کامیابی حاصل کی ہے وہ پوری دنیا نے دیکھی. بالکل. پہلے تو سب سے پہلے اللہ کا شکر ہم ادا کرتے ہیں کہ اللہ تعالیٰ نے ہمیں ان لوگوں میں چنا جو لوگ ان کی راہ میں سیسہ پلائی دیوار کی طرح لڑتے ہیں. اور دوسرا ہی کہ ایک تو اللہ کی مہربانی ہے, دوسری ہماری غیور عوام کی دعاؤں کا نتیجہ ہے کہ جس کی وجہ سے ہمیں فتح سے ہمکنار ہوئے. دوسرا میم, یہاں پہ اس ایریے میں جو ہے نا, آپ نے دیکھا ہوگا کہ کچھ کشمیر کی جو ہے نا وہ کچھ, کیونکہ ماؤنٹینیس ایریا ہے, کچھ جگہ پہ وہ ہمیں ڈومینیٹ کرتے ہیں, کچھ جگہ پہ ہم ڈومینیٹ کرتے ہیں. تو یہ جس سیکٹر پہ ہمیں موسٹلی یہ ہوتا ہے کہ ہماری تھوڑی سی بہتری ہے. تو دشمن نے بھی یہی کام کیا تھا, انہوں نے جو ہے وہ آرٹلری کے جو ہے وہ گولہ باری جو ہے معصوم عوام پہ, نہتے شہریوں پہ کی تھی. تو جس کا جو ہے وہ جواب ہم نے بھرپور اپنے ساز و سامان کے ساتھ دیا, اور اس کے بعد جو ہے وہ آج تک ان کی جو ہے نا ایک گولی کی بھی آواز نہیں نکلی. جب اس جانب سے سفید جھنڈے لہرائے گئے تو اس وقت یہاں پہ چیک پوسٹ پہ جو جوان موجود ہیں, ظاہر ہے یہ اپنی ہار تسلیم کر لینا ہے کہ بس اب بہت مار لیا, اب بس کر دیں. تو اس وقت کیا فیلنگس تھی آپ؟ بالکل, جیسے آپ کہتے ہیں کہ ایک جیت کی خوشی ہوتی ہے, تو اس خوشی کا مزہ جو ہے نا وہ اس کو لفظوں میں نہیں بیان کیا جا سکتا. لیکن ہم لوگوں کے اس سیکٹر میں نا, ہم لوگوں کا یہ تھا کہ ہماری پوسٹوں نے ان کی پوسٹوں کو جو ہے وہ چپ کروا دیا تھا. ہمارے جو ویپن ہیں ان کے ویپنوں کو ڈسٹروائے کر دیا تھا. پھر ہم لوگوں نے ان کی کیجویلٹی بھی کی ہیں. ایٹ دا لاسٹ یہ تھے کہ ہم لوگوں نے, پھر یہی وجہ تھا جس کی وجہ سے ان لوگوں نے وائٹ فلیگ ریز کیا. تو ایک خوشی ہوتی ہے انسان کو کہ اپنے ملک کی خاطر آپ کچھ کرتے ہیں, تو ایک اندر سے جذبہ ویسے ہی آپ کا جو ہے وہ بالکل ہائی ہو جاتا ہے, جس میں آپ لوگ جو ہیں وہ خوشی سے جو ہے نا جھوم اڑتے ہیں. بے شک ہمارے لیے 14 اگست ہو, 6 ستمبر ہو, کچھ ہو, تو وہی خوشی ہم روز مناتے ہیں. پھر بالکل, جب ایسا کوئی واقعہ ہوتا ہے, ایسا کوئی جیت پاکستان کے حصے میں آتی ہے, چاہے وہ 1965 کی جنگ ہو 6 سپٹمبر, یا وہ 2025 9 یا 10 کی درمیانی رات, یا 9 یا 10 کو جب پاکستان نے کامیابی حاصل کی مارکہ حق میں, وہ خوشی ہو, تو اس وقت جو ہے وہ جیت منانے کا مزہ ہی کچھ اور ہوتا ہے. اور اس دفعہ جو بھی ہم دیکھ رہے ہیں کہ جو بھی تہوار آ رہے ہیں ان کا مزہ جو ہے وہ ڈبل ہو گیا ہے. اب ہم تھوڑی سی آگے کی طرف چلیں گے اور دیکھیں گے کہ چیک پوسٹ پہ جوان اپنی پوزیشن لیے ہوئے ہیں, اور یہ ایریا جیسے کہ میں نے آپ کو پہلے ہی بتایا بہت کلوز ہے, دشمن یہاں پہ بہت قریب ہے. لیکن ہمارے جو جوان ہیں, ابھی جیسے آپ کو میجر علی یہ بتا رہے تھے کہ ایک مقابلہ تو دشمن سے ہوتا ہے, اور دوسرا سب سے زیادہ ٹف مقابلہ جو ہوتا ہے وہ موسم سے ہوتا ہے. مگر موسم کی پرواہ جب دلوں میں جذبہ ہو مٹی کی حفاظت کا, تو موسم جو ہے وہ کوئی میٹر نہیں کرتا, یا کوئی اور بھی چیز جو ہے وہ میٹر نہیں کرتی. صرف اور صرف پاکستان ہوتا ہے, اور صرف پاکستان زندہ باد ہوتا ہے. یہاں پر وقت ہوا ہے ایک بریک کا, کہیں نہیں جائیے گا, ہمارے ساتھ رہیے گا. پاکستان زندہ باد. جیسے کہ ہم نے دیکھا جنگ کے دوران بھی ابھی ریسنٹلی کہ بھارتی میڈیا جو ہے وہ کہانیاں گڑھنے میں بہت زیادہ ماہر ہے, اور جس طرح انہوں نے کہا کہ ہم نے لاہور کی بندرگاہ کے اوپر قبضہ کر لیا ہے, پوری دنیا کے اندر ان کا مذاق بنا. اسی طرح اور بہت ساری ایسی منفی پروپیگنڈا جو ہے وہ پاکستان کے خلاف کرتا ہے, اور جھوٹ پر جھوٹ جنگ کے بعد بھی اور جنگ سے پہلے بھی بولتا آیا ہے. تاہم اس ہر موقع پہ بھارت کو جو ہے وہ منہ کی کھانی پڑی ہے. اس وقت ہم LOC پر موجود ہیں جیسے کہ ہم آپ کو بتا رہے ہیں, اور یوم دفاع پاکستان 6 ستمبر کا خصوصی پروگرام آپ تک لے کر آئے ہیں. اور یہاں پہ اکثر ہمیں یہ سننے کو ملتا ہے بھارتی میڈیا کے ذریعے, اور
वहाँ के पॉलिटिकल लीडरशिप, ख़ास तौर पे जो मोदी सरकार है कि जो इंतहा पसंदी की एक मिसाल है और जिस तरह उसे मुंह की खानी पड़ी है, लेकिन अभी भी हमने देखा है कि एक अरसे दराज से एक उनकी तरफ से प्रोपेगेंडा होता आ रहा है और उसमें ये कहा जाता है कि जो आज़ाद जम्मू कश्मीर है, जो अल्हम्दुलिल्लाह पाकिस्तान का हिस्सा है, वहाँ के लोग, वहाँ के जो रिहायशी हैं, उनकी ये ख्वाहिश है कि वो जो हैं वो भारत के साथ वो भारत में ये जो हिस्सा है आज़ाद जम्मू कश्मीर जो है वो भारत में चला जाए, वो भारत के साथ जाना चाहते हैं। अब इस बात में कितनी सच्चाई है हम आपके सामने लेकर आए हैं। यहाँ पर LOC पर यहाँ पर मौजूद हैं खातून कि जिनका भतीजा जो है वो शहीद हो गया, इनके शौहर जो हैं वो शहीद हो गए पाक फ़ौज के लिए लड़ते हुए, वतन की मिट्टी की हिफाजत करते हुए, और अब जो है इनका बेटा भी जो है वो फ़ौज में है। हम इनसे ज़रा बात करते हैं और पूछते हैं कि ये जो भारत प्रोपेगेंडा करता है, यहाँ पर जो लोग मकामी मौजूद हैं, शहादतें, एक ख़ानदान में कई शहादतें हुई हुई हैं, मगर इनका जज्बा कैसा है? अस्सलाम वालेकुम। अस्सलाम वालेकुम। अच्छा, आपके जो शौहर हैं, आपने बताया था कि वो भी शहीद हो गए हैं, और इसके अलावा आपका बेटा भी अब जो है वो उनकी जगह फ़ौज में है, आपके भतीजे ने जामे शहादत नोश किया है। तो अब क्या, जिस तरह भारत की तरह से ये बात की जाती है कि आप लोग ये चाहते हैं कि आप कश्मीर का हिस्सा बन जाएं, तो ये इसमें कितनी सच्चाई है? ज़रा हमारे देखने वालों को आज बताइए। अस्सलाम वालेकुम। मैं ते अपनी ज़बान पर जान बोलना नहीं है, अपनी असा कश्मीरी ज़बान च। हाँ जी, खामन शहीद हो गए ते खामन तो बाद अल्लाह ताला बेटा भी देता, तो बेटा भी माशाल्लाह असा फौज ने सरिया पर इत्थे थोड़ी पेंशन के नेरिया इत्थे थोड़ी पहुंचे, अल्लाह ताला बचाया, शुक्र अल्हम्दुलिल्लाह। अल्लाह ने साथ ना बेटा भी नौकरी करना हूँ, तो असा अज भी जज्बा ही है भाई असा फौज नाल इंशाअल्लाह जब तक जिंदा असा नाल फौज ने सरिया। और अभी जैसे जंग हुई थी और हर जो फ़ौजी जवान थे, ख़ास तौर पे जो न्यू जनरेशन जो आई भी है मिलिट्री में, फ़ौज में, उन सब की यही कोशिश थी कि वो भी किसी तरह जामे शहादत नोश कर लें, अपनी मट्टी पर कुर्बान हो जाएं और अपने घर वालों के लिए जो है बाइज़े फ़ख्र बने। तो आपकी फ़ैमिली में जो भी लोग हैं, ज़ाहिर है उनका भी यही जोश व जज्बा होगा। हाँ जी, एक बेटी है, एक बेटा, और बेटे का भी यही है, बेटी का भी, हमारा भी यही है जज्बा। इंशाअल्लाह जब तक जिंदा हो फौज नाल। क्या है, आपको अपने ख़ानदान के 10 बेटे भी कुर्बान करने पड़े तो आप करेंगे? इंशाअल्लाह। हमारी बातें आप अक्सर सुनते रहते हैं, हमारी जो फ़ौजी जवान हैं उनसे उनकी बात आप सुनते रहते हैं, फ़ौजी अफसरान हैं उनकी बातें सुनते रहते हैं, मगर इस इलाके में LOC के इस एरिए में जो आम लोग हैं, जो ख़ास तौर पे वो लोग हैं जिनके जो शोहदा की फ़ैमिलीज़ हैं या जिनके जो घर के अफराद हैं, उन्होंने मिलिट्री में एक सर्विसेज अपनी ज़िंदगियाँ दी हैं और वो अभी भी शहादतें हुई हैं उनके घर में दुश्मन से लड़ते हुए, मगर अभी भी वो अपनी जगह डट के खड़े हुए हैं। भारत क्या है, कुछ भी कह ले, और ये जो इन लोगों के मुंह से निकले हुए अल्फाज हैं वो भारत के, जैसे मैंने पहले भी कहा कि मुंह पर तमाचा है, जिस तरह की वो बात करता है, जिस तरह की वो फेक किस्म न्यूज़ का उनकी एक रिवायत है, और हम आप तक वो सच्चाई लेकर आए हैं, हम आप तक आम लोगों तक आपको लेकर आए हैं। अस्सलाम वालेकुम। जी वालेकुम अस्सलाम। ये बताइएगा कि आपके जो वालिद साहब थे वो शहीद हुए हैं? जी बिल्कुल, वो शहीद हुए। क्या उसके बाद आपकी फ़ैमिली में और तमाम आप यहीं पर रहते हैं, यहीं के रिहायशी हैं? यही रिहायशी, हम यही रहते हैं जी। तो उसके बाद आपकी फ़ैमिली में जब उनकी शहादत हो गई, उसके बाद आप लोगों के घर में कोई और, आपके ख़ानदान में कोई और मिलिट्री में है, कोई फ़ौज में है? जी नहीं। अच्छा, उसके जब आपके वालिद साहब की शहादत हुई तो आप लोगों के क्या उस वक्त क्या आपका जज्बा था? आप लोग तो बहुत छोटे होंगे, क्या अब क्या आप लोगों की फीलिंग्स हैं? जो भारत कहता है कि नहीं, यहाँ के जो लोग हैं, स्पेसिफ़िकली इस एरिए के जो लोग हैं जो बिल्कुल लाइन ऑफ कंट्रोल पे हैं, वो भारत के साथ जाना चाहते हैं, क्या ऐसी कोई बात है? जी, हम बिल्कुल सामने हैं भारत के, मगर हमारे दिल में यही जज्बा है कि हम उनके साथ लड़ें, उनको तबाह करें। हमारी पाक फ़ौज भी
ان کو تباہ و برباد کرنے کی کوشش کرتی ہے. ہم بھی ان کے ساتھ ہیں, ہم ڈٹ کر یہی کھڑے ہیں, ہم یہی رہائشی یہی رہتے ہیں, ہم نے کوئی رہائش تبدیل نہیں کی, یہی رہتے ہیں, ان کے سامنے رہتے ہیں. اچھا, آپ کے بھی جو والد ہیں وہ شہید ہوئے ہیں پاکستان کے لیے لڑتے ہوئے, پاکستان کی حفاظت کرتے ہوئے, مگر یہاں پر میں اکثریت یہاں پر ایسی گھروں میں مجھے نظر آ رہی ہے جہاں پہ کوئی نہ کوئی شہید کسی نہ کسی وقت میں جو ہے کسی گھر میں کوئی نہ کوئی شہید موجود ہے. جب ہم یہاں آ رہے تھے تو ہم نے جب بھی یہ دیکھا کہ یہاں کے جو لوگ ہیں وہ بہت پاک فوج کے ساتھ جڑے ہوئے ہیں, جو چیک پوسٹ دور دراز بنی ہوئی ہیں وہاں پر ہم دیکھتے ہیں کہ وہ ان کے ساتھ مل کر کچھ کام کر رہے ہوتے ہیں یا کوآپریٹ کر رہے ہوتے ہیں بہت زیادہ. اور ایک چیز یہ بھی ہے کہ جب یہاں پہ جنگ ہوئی تھی, آپ ہمیں بتائیے گا کہ تو اس وقت کیا یہاں کے مناظر تھے؟ میڈم اس ٹائم یہ مناظر تھے کہ ہم یہاں سے چلے گئے تھے اور ہم نے یہ چھوڑ دی اسی جگہ, کیونکہ فوج نے بول دیا تھا کہ آپ چلے جائیں ادھر سے, تو جب امن ہوگا تو واپس آ جانا. تو آپ کا گھر بالکل LOC پر بنا ہوا ہے؟ آپ کے جیسے گھر میں ہمیشہ بنکرز بنے ہوئے ہوتے ہیں, حفاظتی بنکر موجود نہیں تھے؟ یہ بینکر موجود تھے لیکن پھر نہیں تھے بینکر. ہم نے یہ دیکھا ہے کہ مارکہ حق کے دوران جس طرح ہماری افواج پاکستان نے, جس طرح ہم پاکستان کی فوج نے ڈٹ کے مقابلہ کیا دشمن کا اور انہیں سفید جھنڈے لہرانے پر مجبور کر دیا, مگر اس سے پہلے کی جو سچویشن تھی مسلسل ہم نے دیکھا کہ کوئی 10-11 دن تک جو تھی وہ سچویشن بہت زیادہ خراب تھی. جتنے بھی بارڈرز ہیں, جتنے بھی یہ LOCs ہیں, ان کے اوپر جو تھی وہ سچویشن کافی خراب تھی اور پاک فوج تو مقابلہ کر ہی رہی تھی, مگر جو یہاں کے جو شہری ہیں, رہنے والے عام جو لوگ ہیں, وہ بھی اپنے جوش سے, اپنے جذبے سے, ہر طریقے سے دشمن کا مقابلہ کر رہے تھے اور دشمن کو یہ پیغام بھی دے رہے تھے کہ چاہے وہ جتنا بھی مکار ہو, جتنا بھی منفی اسٹریٹجی پاکستان کے خلاف اپنا لے, لیکن پاکستان کی افواج کے ساتھ پاکستان کی عوام ان کے ساتھ ہیں. السلام علیکم. وعلیکم السلام. 8 اور 9 مئی اور اس سے پہلے کی جو سچویشن تھی کہ جب ہم نے دیکھا تھا کہ بلا اشتعال لائن آف کنٹرول کے اس پار سے یہاں فائرنگ ہو رہی تھی, آپ لوگوں کے گھر ہیں, آپ یہاں پر ایک ظاہر آپ رہائشی ہیں یہاں کے, تو اس وقت یہاں پر لوگوں نے اس ساری سچویشن کو کس طرح ہینڈل کیا, کیونکہ ظاہر بچے بھی ہیں, خواتین ہیں, ایک خوف کا جو ہے وہ عالم ہوتا ہے. بسم اللہ الرحمن الرحیم. سب سے پہلے میں آپ کا شکریہ ادا کرتا ہوں جنہوں نے اپنا قیمتی وقت نکالا, ہماری خیریت دریافت کی. ہم نے آپ کو اپنی خیریت دریافت بتائی کہ اللہ کا لاکھ لاکھ شکر ہے. جیسا کہ آپ نے بولا کہ مارکہ حق جو حالیہ پچھلے دنوں میں ہوا ہے, پچھلے ماہ میں ہوا ہے, اس میں الحمدللہ پاکستان آرمی, میں اپنی طرف سے اور 25 کروڑ عوام کی طرف سے پاکستان آرمی کو سلام پیش کرتا ہوں, جنہوں نے پاکستان کا نام بلکہ پاکستان میں نہیں پوری دنیا میں اپنا لویا ان پاکستان آرمی میں بنوایا ہے کہ ہم پاکستان آرمی کے رہنے والے ہیں اور پاکستان کے رہنے والے ہیں. جیسا کہ آپ نے بتایا کہ یہ جو ہمارا عریف دشمن ہے, اس کو انہوں نے اس نے جب ارادہ کیا کہ میں پاکستان کے اوپر حملہ کروں گا, اٹیک کروں گا, الحمدللہ پاکستان آرمی نے اس کو منہ توڑ جواب دیا, بلکہ جواب نہیں دیا, اس کے جو ارادے تھے اس کو انہوں نے چکنا چور کیا اور پاکستان کا سر فخر سے بلند کیا. الحمدللہ ہم اس بارڈر کے رہنے والے ہیں, آزاد کشمیر کے رہنے والے ہیں. ہم اپنی افواج پاکستان کے ساتھ شانہ بشانہ کھڑے ہیں. اگر ہماری ضرورت چاہے لڑنے کے لیے یہ بلائیں, اس کے لیے بھی ہم حاضر ہیں, اپنی جان دینے کے لیے حاضر ہیں. الحمدللہ کہ یہ موقع کسی کو ملتا ہے شہید ہونے کا. جو شہید ہوتے ہیں الحمدللہ ان کا مقام اللہ پاک جانتا ہے کہ ان کا مقام کیا ہے. ہماری ہر بچے بوڑھے جوان کی خواہش ہے کہ ہم اپنے بارڈر کے اوپر اپنے پاکستان کی حفاظت کے لیے اپنی جان دینے کے لیے تیار ہیں الحمدللہ.
अच्छा, ये इन्होंने तो बड़ा एक जोशीले अंदाज में अपना यहाँ के लोगों का तमाम जोश व जज्बा बता दिया। उस तरफ से जो है वो अक्सर बड़ा एक अजीब सी बात कही जाती है कि यहाँ के लोगों की ख्वाहिश है कि वो वहाँ पे इंडिया भारत के अंदर के अंदर जाना चाहते हैं, उनके साथ मिलना चाहते हैं। मतलब भारत के साथ आज़ाद जम्मू कश्मीर भी जो है उसको भारत के हवाले कर दिया जाए। लेकिन मैं जब आप लोगों से बात कर रही हूँ, काफ़ी लोगों से मैंने यहाँ मकामी लोगों से बात की, मुझे यहाँ पर ऐसी कोई चीज़ नज़र नहीं आ रही, बल्कि मुझे हर घर में कोई ना कोई शहीद की फैमिली नज़र आ रही है और उनका जज्बा इसी तरह है। सबसे पहले मैं आपका शुक्रिया अदा करता हूँ चैनल 5 आपकी पूरी टीम का कि आप हमारा मौक़िफ़ ले रहे हैं। सबसे पहले ये मैं कहना चाहता हूँ कि यहाँ के कश्मीरी हिंदुस्तान के साथ जाना क्यों चाहते हैं। क्या वहाँ जो मकबूजा कश्मीर के हमारे इस वक्त हमारे बहन भाई हैं वो अमन की ज़िंदगी गुजारते हैं। दूसरी बात यह है कि वहाँ पे तो हमारे लोग जो जिनको हिंदुस्तान की दहशतगर्द फ़ौज जो है अपने जुल्म का शिकार करके शहीद करती है, तो वो शोधा उनको तो पाकिस्तानी परचमों के अंदर दफन किया जाता है। ये पाकिस्तान के साथ कश्मीरियों की एक मोहब्बत, मैं समझता हूँ कि ये कश्मीरियों का नज़रियाती और जोग्राफियाई रिश्ता है पाकिस्तान के साथ, जिसको दुश्मन आज कमज़ोर करने की कोशिश करता है। तो हम कश्मीरी बरमला हम ये पूरी दुनिया के सामने ये अपना एक वाज़ेह मौक़िफ़ रखते हैं कि पाकिस्तान से हमारा नज़रियाती और जोग्राफियाई ताल्लुक़ है, जिसे हम किसी सूरत भी कमज़ोर नहीं होने देंगे। और ये महज एक प्रोपेगंडा है कि जो दुनिया के सामने पेश किया जाता है। हालांकि यहाँ के लोगों का, यहाँ के बासियों का अपनी अफवाज के साथ, अफवाज पाकिस्तान के साथ एक मज़बूत ताल्लुक़ होता है और मैं समझता हूँ कि एक मज़बूत रिलेशनशिप होती है। तो इंशाल्लाह ये दुश्मन का महज प्रोपेगंडा है, तो हम इसमें खुल के हम ये बात कहते हैं कि इसमें कोई ऐसी हकीकत नहीं है। बिल्कुल, यहाँ के लोग हमें जैसे बता रहे हैं कि ये दुश्मन का मनफी प्रोपेगंडा है। और जिस तरह हम ये देखते हैं कि आए दिन मकबूजा कश्मीर में भी फ़ेक इनकाउंटर में कश्मीरियों को शहीद कर दिया जाता है, जिस तरह वहाँ जुल्म सितम की कहानियाँ हैं, तो फिर भारत का ये नज़रिया, भारत का ये फेक न्यूज़, भारत का ये प्रोपेगंडा तो वहीं पर आकर फेल हो जाता है। और जैसे कि हम यहाँ पे लोगों से बात कर रहे हैं, ये सिर्फ बात नहीं है, ये यहाँ के लोगों का वो नज़रिया है कि जो भारत के मुंह पर एक कालक है कि जो ये कहते हैं कि हम सिर्फ अपनी पॉलिटिकल पॉइंट स्कोरिंग के लिए, अपने सिर्फ चंद वोटों के लिए, अपने मुखालफिन के लिए मोदी सरकार हमेशा पाकिस्तान के ख़िलाफ़ प्रोपेगंडा करती है जब भी वहाँ इलेक्शन होते हैं। अब ज़ाहिर है वहाँ अगले साल इलेक्शन होने वाले हैं और इसी तरह की बातें जो हैं वो फैलाई जाती हैं। लेकिन हकीकत क्या है ये हम आपको बता रहे हैं। कुछ और यहाँ के मकामियों से हम बात करते हैं। अस्सलाम वालेकुम। आप अब जैसे इन्होंने कहा कि हम क्यों ये चाहेंगे, हम क्यों जो है वो पहले क्या वहाँ पे मकबूजा कश्मीर में कम कश्मीरियों पे जुल्म सितम हो रहा है, यहाँ के जो कश्मीरी अवाम हैं वो पाकिस्तान के साथ हैं। और मुझे तो ये अपनी इनकी बातों से कि आखिरी दम तक, आखिरी सांस तक पाकिस्तान के साथ हैं। ऐसा ही है। अल्हम्दुलिल्लाह औज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जैसे बाकी साथियों ने बात की, आपने बात की कश्मीर के साथ हमारा जो रिश्ता है, ये रिश्ता सिर्फ ज़मीनी नहीं है बल्कि हमारा जो है माशी, इक़्तिसादी और मजहबी रिश्ता है जो कलमे की बुनियाद पर है। वो कलमा हक़ ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। पाकिस्तान से जो रिश्ता है हमारा वो कलमे का है, हम मुसलमान हैं। और जो दो कौमी नज़रिया पेश किया गया था, वो दो कौमी नज़रिया जो है हिंदू और मुसलमान दो कौमें थी, इकट्ठी नहीं रहने वाली थी। उन्हीं के ऊपर जो ये नज़रिया जो ना कश्मीर बनेगा पाकिस्तान, ये या कश्मीर पाकिस्तान की शहरग है, ये वही नज़रिया उसी वक्त जो हमारे अकाबरीन थे उन्होंने ये पेश किया था, अल्लामा इकबाल रहमतुल्लाह अलैह ने, कि कश्मीर पाकिस्तान की शहरग है। तो हम कश्मीर के अंदर रहने वाले जितने लोग हैं, अल्हम्दुलिल्लाह हमारी माएँ, बहनें, बेटे सब हम समझते हैं कि कश्मीर जो है पाकिस्तान की शहरग है। और ये रिश्ता किसी सूरत भी इंडिया जितनी मकारी कर ले, वो जितनी मर्जी बदमाशी और जो चाहे कर ले, वो ये पाकिस्तान के साथ जो हमारा रिश्ता है ये हमेशा कायम दायम रहने वाला रिश्ता है। और हम वक्त पाकिस्तान के लिए दुआ गो रहते हैं कि पाकिस्तान को अल्लाह इस्लाम का कला बनाए। और अल्लाह ने पाकिस्तान को इस दफ़ा ये जो 6 मई से 10 मई का जो मार्का हक हुआ है, अल्लाह ताला ने पाकिस्तान को इतनी इज़्ज़त अता फरमाई कि पूरी दुनिया में पाकिस्तान का नाम अब
घूम रहा है कि पाकिस्तान ही जो है, उसकी पाकिस्तान आर्मी की फ़ौज, उसके अदारे, पाकिस्तान खुद जो है सारे का सारा जो है वो जब उसके ऊपर दुश्मन हमला करे तो वो सीसा पलाई दीवार की तरह साबित होता है। तो यहाँ का हर बच्चा, हर बहन, हमारी हर माँ जो है, हम पाकिस्तानी हैं, हम पाकिस्तान के साथ हमारा ऐसा रिश्ता है जो कभी ख़त्म होने वाला नहीं है। और जो जम्मू कश्मीर, जो इंडिया के कब्ज़े में हमारा जो कश्मीर है, अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह वो जल्द हम फतह करके वो अपना हिस्सा लेकर हम पाकिस्तान का हिस्सा हैं और पाकिस्तान के साथ हम रहेंगे। हमारी दुआ है अल्लाह ताला पाकिस्तान को सलामत रखे, कश्मीरियों को सलामत रखे और पूरी उम्मत मुस्लिमा को यकजा, हम पूरी उम्मत को मुस्लिमा को जैसे यकजा देखना चाहते थे, इस मार्का हक़ के बाद अल्लाह ताला ने पाकिस्तान को वो इज़्ज़त अता फरमाई। और जितने इस्लामी ममालिक हैं वो अल्हम्दुलिल्लाह पाकिस्तान की तरफ इस तरह मुतहिद हुए हैं। वो अल्लाह का हम बहुत शुक्र अदा करते हैं कि अल्लाह ने हमें बहुत फतह अता फरमाई। शहीद की जो मौत है वो कौम की हयात है, शहीद का जो लहू है वो कौम की ज़कात है। क़याम पाकिस्तान के साथ ही जहाँ पे डोगरा राज ने जो मकबूजा कश्मीर था वहाँ जुल्म सितम का आगाज़ कर दिया था और आज तक जो है वो मकबूजा कश्मीर मुतनाज़ा बना हुआ है, वहाँ पे मज़ालिम का सिलसिला जारी है। वहीं ये इलाका LOC की जो हम कवरेज कर रहे हैं उसके दौरान ही जब हम ऊपर फॉरवर्ड पोस्ट की तरफ जा रहे थे, ये छोटा सा एक कब्रिस्तान है जो हमें नज़र आया और यहाँ पर जो है वो कई कब्रें आपको नज़र आ रही होंगी, मगर ये जो कब्रें हैं इसमें कहा यह जाता है कि यहाँ एक कब्र के अंदर 3-3, 4-4 लोग जो हैं वो दफन किए गए हैं। जहाँ पे कश्मीर को आज़ाद कराने के लिए, इस इलाके को आज़ाद कराने के लिए यहाँ के मकामी लोगों ने जद्दोजहद की और ये अब पाकिस्तान का हिस्सा है, वहीं दीर से ताल्लुक़ रखने वाले ये कबाइली भी उस जद्दोजहद में आगे थे और अब जो ये इलाका उन्होंने आज़ाद कराया वो यहाँ पे मौजूद थे और यहीं पर ही उनको जो है दफन कर दिया गया, उनकी आरामगाह यहीं पर ही है। तो जो शहीद हो, जैसे मैंने शुरू में शेर पढ़ा कि जो शहीद की मौत होती है वही कौम की हयात होती है। तो जब तक इस तरह के जो मुल्क से अपनी मट्टी से, अपनी धरती से प्यार करने वाले मौजूद हैं, क्या है उनका ताल्लुक़ पाकिस्तान में कहीं से भी हो, जब तक पाकिस्तान कायम व दायम रहेगा। कैलेंडर पर साल बदल जाते हैं, वक्त बदल जाता है, हुकूमतें बदल जाती हैं, टेक्नोलॉजी बदल जाती है, नहीं बदलता तो पाक फ़ौज के अर्ज़े पाक की हिफाजत का वो जज्बा जिसकी वजह से आप और हम अपने घरों में बाहिफाजत सुकून से ज़िंदगी गुजार रहे हैं और यही यौम दिफ़ाए पाकिस्तान का पैगाम भी है। इसके साथ ही मुझे दीजिए इजाज़त। अपना और अपने चाहने वालों का बहुत ज़्यादा रखिएगा ख्याल। पाकिस्तान हमेशा जिंदाबाद।